मनक्या गो जको होटो आयेनी। वा। का मनक्या गो जको होटो आवच। हा। संतेर पुरावा छ। संतेरो पुरावा छ। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तोची झाले अंगे हरिरूप। वा, वा, वा। मनक्या गो जको जरूर होटो आवच। हा। होटो आयेनी, केतो आयेनी। मनक्या गो जको जरूर होटो आवच। हा। पण कुणसे रूपेम आवच ई केतो आयेनी। पुनरपि जननम पुनरपि मरणम, न मिळे शरीर पुन्हा पुन्हा। शाबास। हाई शरीर छोडन चलेगो तो पुन्हा ई शरीर मळेवाळो कोनी। हा। पण मनक्या होटो जरूर आवळो। वा। कुणसे रूपेम? जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासनेच्या संगे. शाबास. तोची झाले अंगे हरिरूप। वा। हाई शरीर छोड दिने। हा। पण कुणसो शरीर लेन आणू लागिय? येर भरोसो केतो आयेनी। कुतरारो आणू लागिय, का कुतरीरो आणू लागिय, छेळी रूपेम आणू लागिय, ढोरू रूपेम आणू लागिय, गावडी रूपेम आणू लागिय। वा, वा, वा। पण संतेरो पुरावा काळे भाटा परेर रेख छ। जरूर रे। जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तोची झाले अंगे हरिरूप। हरिरूपे करन भजन कच। काई? हंसाधर जोडे कसा जावो रे। हंसा। तन छुटे। तन छुटे, तन यानी शरीर। वा। छूट जावच। हाव नी। हंसा। वा, वा, वा। तन छुटे। कत जाओगे? कत जाओगे? शाबास। पच रेयची कत नेमका? देख नी। तू होटो तो आयस नी। हा। पच रेयची कत? वा, वा, वा। सात लोका ऊपर बताई। सात लोक नीचे बताई। वहाँ में तुम कहाँ रही, हंसोदर जोडे कदा जाओगे हंसा। चालू विषय सुरुवात। नेमका रेयची कत भा? हाव नी। म जना राई आवडा पगे रुको। शाबास रे। पण रच कत? हा बा। येत चिमटी भरे। वोतई वेदना वच। तरी वेदना वच। शाबास। लट्टा वकडन दिटे। तरी वेदना वच। तरी वेदना वच। हाव नी। काटा भंजो। हा, तरी वेदना वच। तरी वेदना वच। पच रच कत? माथो दुखो। हा। तरी वेदना वच। शाबास। हा। वा। पिंडी ते ब्रह्मांडी। वा, वा। ब्रह्मांडी ते पिंडी। हा, हा। त्यातूनी नवखंडी। मी अलिप्त असे। मी अलिप्त असे। पच रेयची कत नेमका भा? शाबास रे। करन भजन को। काई रे? हंसोदर जोडे कदा जाओगे हंसा। सात लोक ऊपर बताई, सात लोक नीचे बताई, वहाँ में तुम कहाँ रही। वाह, एक नंबर। सात लोक तो ऊपर बताई। वाह। सात लोक तो नीचे बताई। शाबास। पण सात चक्र ब्रह्मांडेर छ। हाव नी। सात चक्र पिंडेर छ। वा, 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 वा। पिंड म्हणजे गदडीती हेट। हाव नी। ब्रह्मांड म्हणजे माथो। शाबास। सात लोक तो ऊपर बताई। हा, हा। सात लोक तो नीचे बताई। जरूर है। वहाँ में तुम कहाँ रही? वाह। हंसा। तन छुटे कत जाओगे? तन छुटे कत जाओगे? कत जाओगे? साथी को एक सीढ़ी लगाई। नीला रही, मेला रही। साथी को एक सीढ़ी बताई। नीला रही, मेला रही। साथी को तो एक सीढ़ी बताई। हाव नी। सीढ़ी चढ़ के गया। जरूर। वहाँ में नहीं मिला मेरा राई। हा, वतई कोनी मळो केला। ऊ राई वतई मळी कोनी केला मग। कोनी, कोनी रे। पच मळच कत? देख नी। कहाँ से आया, कहाँ जाएगा? नेमका आयो कतेती भा? हावनी। नेमका आयो कते? आयो कतेती? शाबास। पच? वा। आंगडी शून्य रच। जरूर है। ऊ शून्यच रच। हावनी। ओन जर हेट किरच न खिचे। हा, तो एक तयार वेनी। एक तयार वेनी। वेनी, वेनी। एक नामधारी, बाकी सब दुकानदारी। हा वा। वो एकच सबका मालिक एक छ। शाबास। तम सेवा भायान भजो, हा, हा। चाहे पांडुरंगीन भजो। केनी भजो। पण सबका मालिक एक छ। करण संत को। काई? आपला तो देव एक करून घ्यावा। हा, हा। तेणे जीवा सुख पार नव्हे। पार छेई केला। छेनी, छेनी। कारण काई रे? नेमका कतेती आयो भा? हावनी। शून्य काळ में मैं तो आया। शून्य काळ में मैं तो आया। निराकार में सब समाया। भैया, भैया। शून्य काळ में आ गया रे। निराकार में जाके समाए। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरू। शून्य काळेती आय। हा। पण नेमका शून्यम कतेती आय? शाबास। शून्यम कतेती आय? कतेती आय? हा। शून्य काळेम आय। हा, हा। पण नेमका शून्यम कतेती आय? शाबास। हा। वा। जब भी हम आकर देखे, हम तो हमारे बाप के आगे। हम तो यहाँ आकर देखे, हम तो यहाँ बाप के आगे। घर संसारेरी वाते भुलाय सारू अतरीच जागा छ भिया। वा। खरो भजन सामळे सारू अतरीच जागा छ तम। अतरीच जागा छ। बाकी कती छेनी तम। हा, हा। बाकी तो संसारेम छो। हा, बरं। सासू काई कीदी, बोडी काई कीदी, बाप काई कीदो, बेटा काई कीदो, देवर काई कीदो, देवर काई कीदी। येरेच माई छा। वा। पण खरो भजन सामळे सारू तमने अतरा टाइम। हा, म्हणे। फिर हम आया कहाँ से? वाह। कहाँ से आए? देखने। जब तो हम पानी में थे, पानी जब गिर गया नीचे। जब हम पानी में थे, पानी गिर गया। शाबास। उस पानी कण से अन्न बना। वाह। गेहूं बना। वाह, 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 वाह। जार बनी। वाह, बरं। मारो बाप खादो। शाबास। ओर शुक्र जंतु तयार हुए। हा। आणि हम केर कन आय? देखने। हम याडी कन आय, याडी कन आय। 9 महिना 9 दिन। याडी बाप दोस्तानी दुनिया बताए रे। हा भाई वा। हा, हा। हमारो बाप अनाज खादो। वाह। अन्न खादो। हवे। अने कंती रस हियो। अरे, अरे। रस विये कंती, रस कंती वीर्य हियो। हा, हा। शुक्र जंतु हिये। शाबास। आणि शुक्र जंतु हिये जना हमार उगवम ही, उगवम। विष्ठा लेप चहूकडे। वा, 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 वा। नाकी तोंडी कृमी किडे। हा, हा। गर्भावतीचे कष्ट गाडे। कोणा पुढे सांगावे? कोणा पुढे सांगावे? कोणा पुढे? सांगावे। माई वेतो जना हम नाम भजे। हा बा। सोहम। ओम। सोहम। शाबास। सोहम। सोहम। हाई नाम भजे। वा। आणि भार आते बरोबर। हा, हा। करा। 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 केव्हा? केव्हा? धन्यवाद बेटी म्हणून समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। याडीर गर्भे माईती हट पडते सात। हा, बेईमान वेगे। करा, करा, वा। करा, करा, करा। वा। तोन वचन करा दिनो। देखने। मायार वाळ लागी, मायार वाळ। लागी। जरी मार याडी 9 मिना 9 दन येन पेटेम वगाई। वगाई, वगाई। मारो बाप लकडी लेन मारो आयो। वा। मारेन कीदो तो पातीप चोट पडेवाळ पुठेप झलाई। हा। पुठेप चोट लीदी। हाव नी। जनाती तमार हमार सेवा करेवाळ वो याडी छ। वो याडी छ। जन काई की? काई? याडी तोना दूध पराई रे, ताना चोराई रे। भूक लागी दादा पराई रे, पराई रे। भजन्यान तास लागी चाये। हा। भजन्यान मुद्दो लागी चाये। भजन्यान तासे लागो। वाह, भजन देखो। रासनी करेवाळो लार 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 तळन रकाडी जाय। शाबास। ओर नाम भजन। तेरा कोटि पाप कट जाए। भजन कर एक घड़ी। भजन कर एक घड़ी। शाबास। अन अतरीच घडी मळीस तमने, 3 घंटा, 3 घंटा। वाह। येतेती उठ गे। हा, तो पछी। लाव। वाह। नूण ला। फोडी ला। मरच्या ला। हळद ला। खत ला। वाह, साकऱ्या ला। बी बियाणो ला। हा, वा। तू मर। वाह। काही कर। लाव, लाव। पण तू ला। वाह। तार लार लाव लाव छ। हाव रे। जन याडी की? काई? याडी तारो लाड पुराई रे, ताना पुराई रे, ताना। भूक लागी जन पराई रे पाना, पराई रे पाना। येर उपकार जाणेची कना, जाणेची। कना। याडी तारो लाड पुराई रे, ताना पुराई रे। भूक लागी जन पराई रे पाना, पराई रे पाना। येर उपकार जाणेची। जन पेटेम रेगो। हा। जनाती याडीर तयारी। वा। जनाती याडीर तयारी। याडीर तयारी। हा बरं। शेवटेर मिनाम हुई डिलेवरी, हुई डिलेवरी। खांडोबारी मारी याडी कोनी द पिरी जना, कोनी द पिरी। मारी याना लाला खराई रे ताला। पराई रे पाला। आब कुणसो मिना छ? पाचवा मिना, सहावं लागतो आपण। सेती जास्त तडको कुणसे मिनाम रच? पाचव्या मिनाम। पाचव्या मिनाम। हा। उम्मे मिना। हा नी। आणि आपणी गोरमाटी भाषा वैशाख मिना। हा। पण मारी याडी डिलेवरी पाचवे मिनाम वेदो। वेदो। टेम्परेचरेम वेदो। हा नी। जास्त तडको जे मिनाम छ वो मिनाम डिलेवरी वेदो। वा। पण येत याडी बेटी छ। हा वा। वो याडी डिलेवरी पाचव्या मिनाम ही भिया। शाबास। तरी पण फ्रिजेरो पाणी कोनी पीदी। हा। फ्रिजेरो पाणी पीदी कोनी। थंडो पाणी पीदीच कोनी। पीदीच कोनी। हा बरं। अतरा उन्हाळ्यार माई वा। डिलेवरी वेगी। हा, हा। तरी पण थंडो पाणी तातो पीदी। वा, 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 वा। जेर बादच पीदी, जेर बादच। पीदी। छ काई अनुभव? हा, छन। सोगी काई? ऐ, छ। कतला थंडोच पाणी पीदी। वा। गरम करन पीदी का थंडो पीदी? गरम, गरम करन। ए, चष्मा वाळी याडी। अब। शाबास। वा। भजन करणू। वा, वा, वा। भजनेन मुद्दो रची याडी। बेटी पण समजे आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। आज पाचवे मिनाम। हा। तमनेन हमनेन थंडो पाणी लागस। वा, वा, वा। तमनेन हमनेन फ्रिजेरो पाणी लागस। हा बरी। तमनेन हमनेन फिल्टरेरो पाणी लागस। जरूर। पण इंदू डिलेवरी जन हुई तर पाचव्या मिना माई। वा। तरी पण थंडो पाणी पीदी कोनी। कोनी रे। थंड पाणी तातो करन ताणी पियेवाळी याडी। शाबास। सेती मोठे याडी बाप देव छ। हाव नी। सेती मोठे याडी बाप देव छ। देव याडी बाप छ। जरूर रे। आणि वो याडी बापेन दुखाते हियो, हा, हा। यो याडी बापेर जर जबान न पाळते हियो। वा, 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 वा। ओर अतरा पाप छेनी, पाप। छेनी। कहा के संत को म कोनी केरो। काई? 9 मास कष्ट लासी। वा। दहाव्याने फळसुद्ध होती. हा, हा। येताची कर्म जाड तुझी मान अडकली. वा। अतरा डिलेर माई। हाव नी। कडक उन्हाळेर माई थंडे पाणी तातो पाणी करेवाळ पियेवाळ याडी छ। जरूर रे। पण पीदी तो का पीदी? देख नी। मारे छोराना लिंबोनी आवे लायो। छोरारो पेट मारो। कहा पिदी? वा। तातो पाणी कहा करन कहा पिदी? शाबास। पाचवे महिनाम काई गोडी रे काई? वा। वर काई तातो पाणी पिनतानी काई पेट धाप जाव काई? हा नी। पच कहा पिदी? वा। कशेन पिदी? वा। म थंडो पाणी पिलियो, मार छोरान लिंबोनिया वे जाय, मार छोरान डब्बो वे जाय, हा, हा। मार छोरान दमा उपड जाय। शाबास रे। करतानी तातो पाणी करन पिदी, तातो पाणी करन। पिदी। आणि वो छोरा रात्री सेवा कीदी। हा बे। हा। वा। वा। बेटी म्हणून समजे आशीर्वाद। वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। सवा महिना वेगो जाना स्तोत्र मानले। इंदाळे 5 वरेसे अंग लागी। असो तो झाला कराई रे बाला, कराई रे बाला। भूक लागी दादा, पराई रे बाला, पराई रे बाला। सवा महिना वेगो। हा। रोजदारी आवगी। वा। आवडा के बाळेन सोबत। हा म्हणे। झाडेन झोळी। हा। टांग दिनी। शाबास। रोजदानी सोबत गी। गी रे। मार छोरा सुतोच जेस्तानी काठेन पात लगा दू। हा, शेरे अंग। शेरे अंग। हा, पात लगाई। तरी लारे रोजदानी वठान काकरा मारत है। हा, आरामीत काळ। होटो फरनी। हा, काही गुताले मेलीची काही? काही गुताले मेलीची काही तू? वा, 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 वा। पण वो याडीन वाटा। हा रे। मारो छोरा सुतोच जेस्तानी पात काढीन लगा दू। शाबास। येंदूर आयस्तानी मार छोरान म परा दू। हा बरं। हाय याडीन वाट। हा, वो याडीन। जरे। काही। लिंबेरा झाडेला दोरी टाकते। निघालेली पात तेरे आग लागते। दो दोन लाड कराई रे तारा। भूक लागली तारा, पराई रे बाला, पराई रे बाला। निंदाळेर पात शेरे आंगडी लगाती बाळान परा नाकीन उंदुरी तासेन काटे जाय असतानी याडी आराम की। वा। पच? काही रे? शेतकरी काय किदो? काही? शेतकरी देवे पा फोडो नारेळ, जना फोडो नारेळ। आवडी के करतीन खाय मारो बाळे। असो तो ना लाडा कराई रे बाला, कराई रे बाला। भूक लागी खरा पराई रे बाला, पराई रे बाला। ये उपकार बाळे। मारो कोडू खाली है। मारो कळजो खाली है। हाव याडी छ रे। शाबास। हाव याडी छ। अच्छा। पण जो याडी बापेन कसो रे काढो? देखनी। याडी बापेन रे काढो यारा मे बाया। जे काही लक मेलो तारे कर मे बाया। असो तो ना लाडा कराई रे, लाडा कराई रे। लाडा पराई रे, लाडा पराई रे। अतरा वेळा कसाला ती पोसन वो छोरा आज याडीन बरोबर बोलेनी। हा। बेटा, वा। मोटरसायकल एक कोनी बेसलो। हा। तरी बेस्य। बेस जाय। बेन बेटो तो बेटो बेटा। वा, वा। पिले, पिलेन मत बेसलो। हा। तरी पिलिय। वा। पिल दो तो पिल दो बेटा। हा म्हणे। मोटरसायकल छ, रोड घणो जाम छ, आल्लादी काटे काटे झल्ले जाणो बेटा। गाडी चला लेणो। गाडी चला लेणो मात्र शिकवायला घालेवाली याडी छ। हा म्हणे। पण बेटा होटो फरन वो याडीने बोलत, हा? हा। कालेर कोली। अन मनकेन चाली। मग पिलेन चलाई भाई, कुई चलाई। हा, ऊ छोरा होटो फरन बोली। हा। वा। हातेम फोन, वा, वा। एक हातेम एक्सलेटर, हा, हा। आंगे दिया ट्रक। शाबास। हॅलो, हा, लेलो फालो। वा। धन्यवाद, धन्यवाद। बेटी पण समजे आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। दुधेरो काळजा फिजेवाळो कोनी रे, फिजेवाळो कोनी। याडी बापेर बोल कोण मानलो खाली रे, मानलो खाली। असो तो ना लाडा कराई रे, लाडा कराई रे, लाडा कराई रे, लाडा कराई रे, लाडा। ए, चष्मावाळ डोकरी, तू राठोडेर छी, जाधवेर छी? जाधवेर घरे मार मामी लागेची तू। हा। तार छोरार वाया वेगो। वा। छोरारो। हा। छोरार वाया वेगो नी? वेगो। वेगो। छोरा वायान गो जना तू रोई काई? छोरा वायान गो जना तू रोई काई? वायान येथून निकळो जना। थांब हा, सांभळे सरीक मुद्दो छू। हा। सांभळे सरीक मुद्दो। जाय दो, पिसा पिसा जाय दो, चुले मोल दे। हा। न दिने तरी काही हरकत छेई। हा। न दिने तरी काही हरकत छेई। मग घरे जुने आयचून कार्यक्रम एक छोडन तमार सर्व आयचू। हो। कहा? तो जयपाल भियार आडे, जयपाल आडे शब्देन किंमत देन ताणी आयचू। वा, वा, वा। कहा तो मार तिसरो कार्यक्रम छ। हा, हा। मन काहीतरी केयेर छ। हा। मन काही निस्ता हासी मजाक करन तमार कनती लुटन कोनी ले जाय। वा। मन काही घर संसारेरी वात केन तमार कनती लुटन कोनी ले जाय। हा? मन काहीतरी के सारू म आयचू। हा, बरं। आवड डॉक्टरकी छोडन जर हिंडरो छू। वा। हे समाजेम कधीतरी परिवर्तन पडू। हा, डॉक्टरकी छोडन हिंडरे जा। हा, हे समाजेन कधीतरी दिशा मळू। शाबास। हा, पिसा कोण कोनी कमारो? भक्कम कमारे। पिसा भक्कम कमारे। भक्कम पिसा महाराज। हा, याडी। वा। तार छोरा वेतडू वाया निकळो जना तू रोई। बरोबर? का रोई? कशाबद्दल रोई? कशेन रोई? का रोई ती? शाबास। वा। ये वातेर गरज छ या। जरूर रे। ये वातेर गरज छ। गरज छ। हा। जना तारो छोरा बाहेर निकळो। शाबास रे। जना तू रोई याडी। रोई, रोई। तम हम वेतडू जायेर नंतर आपण याडी बाप ढळ ढळ रोय छ। वा। तमार हमार मुंडो सासरवाडी सामू येतो। वा। पण लार डोकरी डोकरा काई हाल खाखान रोय छ जको ध्यान छे आपणे। हा बरी। काई की डोकरी? काई? 9 मिना 9 दन पेटेम वगाई रे लडका। दुःख मत दे। दुःख मत दे। हा। तारे सारू काई कोनी कीदी छू। हा, हा। तारे सारू काई काई कीदी छू लडका। सास मत दे। कोडी को। काई कर्मा भागी छ हमारी याडी बाप। वा। कोडी कोडी पिसा जोडी छू रे लडका। हा। दुःख मत दे। शाबास। अन वो याडीन बापेन वाटो। हा, हा। आज आपणो छोरा आपणे हातेरो छेनी। छेनी, छेनी। जना याडीर पेटेम कळजेम धडको पडो। शाबास रे। कहा? का रे? ए आपणो छोरा आपण 9 मिना 9 दन पेटेम वगान ताणी, नऊ नाडीरो दूध परान ताणी। वा। आज आपणे हातेरो आपणो छोरा छेनी। छेनी, छेनी। तोन हुंडा आयो। हा। तोन भांडा आरे। हा। श्री देवीदास किसन जाधव, लहान तांडा, इंदूर सामुती 50 रुपया। सौभाग्यवती संगीता देवीदास जाधव, इंदूर सामुती 50 रुपया। सौभाग्यवती कौशल्याबाई श्रीरंग चव्हाण, लहान तांडा, इंदूर सामुती 50 रुपया। सौभाग्यवती अंजनाबाई भीमराव राठोड, लहान तांडा, इंदूर सामुती 50 रुपया। सौभाग्यवती ताराबाई रंगराव पवार, इंदूर सामुती सुद्धा 50 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन सामुती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। वेतडू चले जार बाद सारी तांडेर लोक आनताणी याडी बापेन समाळस तो कहारो रेचो। हा, बरी। थोडा वेतडू गोच। शाबास। बोडी याडीच। वा, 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 वा। तोन भांडा आरो। हा। तोन हुंडा आरो। बरोबर। येर सारू कोनी रोरी रे। हा, हा। केर सारू रोरी? देख नी। बेटा मारो पराको, बाई मारे सारा दे बाबा। बेटा मारो पराको, बाई मारे सारा दे बाबा। जणू याडी रोती रोती केरी, जोर सारू कोनी रोरी या। हा। बेटा मारो परखो वेगो ए बाई मारे। कळजेम पडो धडको या। कळजेम पडो धडको, कळजेम पडो। धडको। बेटा मारो परखो वेगो ए बाई मारे। कळजेम पडो धडको। बेटा मारो परखो वेगो ए बाई मारे। कळजेम पडो धडको। शाबास। बुडे बारिया पर बेसन खाया। वा। छोरा नाळी करेरो काढोस दांडो ये बाई मारे। कळजेम पडो धडको या। कळजेम पडो धडको, कळजेम पडो। धडको। हा। वा। करलाय वाया बोडी लियाये घरे। हा। नाळी खायेरो विचार करे। मारे छातीमा पडो धडको, बाई मारे। करलाय वाया बोडी लियाय घर। वा। नाळी खायेरो विचार कर। शाबास। याडी बाप केरे भरोसे मर। हा, हा। याडी बाप कोठामा। वा, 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 वा। हम बंगलामा। वा। हम याडी बापेन बोलाचा कन्ना। याडी बाप चिदे वे जाव जन्ना। हम याडी बापेन खरावाचा कन्ना। पूर्ण कॅबिन ठाल वे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? तोन कळेनी। पूर्ण बत्तीशी पड जाव जन्ना। जन काई करोचो? हा, जन बोलन काई करोचो? खराव। खराव। जीवतापणेम खराव। वा। आशीर्वाद जर न मळिये नी, हा, फाशी दे दो लहान तांडेम। हमेन घरेन जाय दो। कशेन? कोण फाशी दे दे, हम कशेन राहत? हमेन जाय दो। वा। सेती मोठे देव छ, मातृदेवो भव। पितृदेवो भव। अतिथि देवो भव। आचार्य देवो भव। आचार्य देवो भव। वा। सेती मोठे याडी बाप छ। हा, हा। जन ऊ डोकरी करीच, वोर सारू कोनी रोरी। कोनी रे। छोरा मारो परखो। वा। परखो वेगो ये बाई मारे। कळजेम पडो धडको ये। कळजेम पडो धडको। वा। चालू विषय पर राहुल उत्तम राठोड इंदूर समुती 50 रुपया। रेशमाबाई राहुल राठोड इंदूर समुती 50 रुपया। रेवांश राहुल राठोड इंदूर समुती 50 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। वा। बेटी पण समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। हो, धन्यवाद। ए हमारो बराबर। हम दसराव करा कराचा। हाव नी। 12 महिना। वा। अरे बोलो नी रे, काई फोडलो तमार हुड्यांग कत? 12 महिना, 12 महिना। एखादी तो बोलो रा। हाव नी। हा, झणकारच छ, युट्यूब छ। चालू विषय पर, हा। ज्ञानेश्वर रोहिदास जाधव, सिव्हिल इंजिनियर, इंदूर समिती 51 रुपये दे माय, धन्यवाद। हम 12 मिनार देवीन कोथळी माईती भार काढाचा एकदम। 12 मिना माई। वन दुधेती हांगोळी। वन घियेती हांगोळी। वन गोमतीरेती हांगोळी। आचे पाणीती हांगोळी। आणि ये रोज कपडा धोरी, रोज बाटी करून घालरी। हा, आपणे। इंदूर मार मारन फासवाडी तोड मेले। हा। वा। वळखायला जाव देव। देव कतच नेमका। वा। वळखाणी आव देव। हा, हा। हम दसराव कराचा। हा बरी। एक दन मारे घर दसराव। शाबास। मार डोकरा लेगो बकरा। हा, लेगो चरायन बकरा। चार बकरा। वा, वा, वा। मार डोकरा लेगो चरायन बकरा। हा, हा। लान बांधीनो डोकरा बकरा। वा। अन भिडे काटेन तिसरो डोकरा। शाबास। डोकरा मारो दारू पिलेन सन। हा, हा। तीन गिलास दे दिने। शाबास। डोकरान बोले दो मत के लागो। हा, गच्च बसारो। गच्च बसारो के लागो। पण डोकरा मारे। मार डोकरान बात घाल दिने। वा। दी तीन गिलास दे दिने। हा बनी। जरसेक सळोई दे दिने। शाबास रे। डोकरा छकाळा कर लीधो। हा, हा। अन गच्चप बेटो बेटो। हा बनी। तिसरो डोकरा बकरा काटरो। पच चढी तार डोकरा। पच चढी मार डोकरा। हा बनी। अरे रा रा रा, काई सेवा भाया। काई तारो न्याय छ भडा। काई तारो न्याय छ भडा। वा। बकरा चरानला केर याडीर धणी। चोको पुरो केर याडीर धणी, हाव नी? डोकरा चालूच। हा। बकरा चरानला केर याडीर धणी। चोको पुरो केर याडीर धणी केला। मार भाई रिसावगी। हा, मोठे भाई। मार भाई केला वो करच रे, घाण करच, घाण करच, हा। केला गो पै पामणेर। डोकरा घाण करच केला। मार भाई डोकरान पूछो नी बा। काई? तू हानू काई केरोच केला? मग काई? मग काईच कोनी केला केला, तमार पामणेन काई कोनी केरो केला। मग सेवा भायान केरोच केला। हा बनी। ए सेवा भाया। काई तारो न्याय छ। काई तारो न्याय छ रे। हा, हा। बकरा चरानला केर याडीर धणी। चोको पुरो केर याडीर धणी। जन मार भाई केला गो। वा। बकरा चरानला मार याडीर धणी। चोको। चोको पुरो मार तांडरीर याडीर धणी। शाबास रे। चालू विषय पारूबाई कनीराम राठोड तळेगाव इंदूर समिती। 101 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। अन जन बिगर मानेर आवचलो। हा नी। जन बिगर मानेर। मार फुपान वाह्याम बलाय, फुपा वाह्याम कोनी आय। हा, हा। मार मामान वाह्याम बलाय, मामाई वाह्याम कोनी आय। हा, दसरा दसरा के? धाटे जाव। माईर वाटे की झुंडिया। वा, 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 वा। डोकरा बाद्य। वा। चोखो पुरेन समधी। हा, हा। नंगाळवाडेन जमाई। जमाई। बाटी फेरेन साळो। शाबास। बोटी फेरेन आतकर सासू। हा। छ किंमत? छ। याडी बापेर किंमत करो। वा। याडी बापेर जत्तानी किंमत कोनी करेवाळ नी, हा नी। वते तमार वेळ मांडवान जावाळ कोनी, मांडवान जावाळ कोनी। मा कसम, तम याडी बापेर सेवा करो। हा। तमार नातिया पोतियाम तरी एखादी दिवो लागे स्वाई रेवाळो कोनी, दिवो लागे स्वाई रेवाळो कोनी। अब म छु डॉक्टर। हा, इच डॉक्टर। BEMS छु म। काई? BEMS। और लॉंग फॉर्म काय होतो? Bachelor of Electropathy Medicine Surgeon छु म। केनी कोनी कळो? काई? तू अबल काई को जो डोकरान काई कळो हुंड्यांगे रे? कोणच्या डोकरा? ऊ डोकरा नाना बेटो जण। कोणचे? ऊ नाना बेटो काई कळो? महाराज छौ। हा, पच काई को तू अबल? तांडेरो महाराज छौ। महाराज रे तो पण काई कळो? म को Bachelor of Electropathy Medicine Surgeon। मनच एकलेन कळो महाराज, केनीच कोनी कळो। काई कळो? तू अबल काई काई को जो को। काई को? ई सोपा केरोच, ई सांभळ एवढी सोपा केरोच। काई? माझी लाडकी बहीण योजना 1500 रुपये महिना। हा, KYC करून घ्या केरो। पिसा बंद वेगे नी मोदी। अब ये आतरी बेटी छ नी ये। हा। ये आतरी बेटी छ नी, सारी कला इंदुर कन छ देखो। हाव नी। तमार हमार मोत सुद्धा इंदुर हातेम छ। उंदुर हातेम, किचन ओटार मालकणे छो। किचन ओटारी मालकणे छो। हाव नी। वो कतरा काम रच उंदुर? बकम काम रच। कतरा? परभाती नींद जागी। हा। तो आखीम नींद आवस तोर उंदुर लार कामच छ। आखीम नींद आवस तोर इंदुर लार काम छ। हाव नी। कपडा धोणू। इंदुर लारा। कपडा धोणू। उंदुर लारा। धोणो धोणू। उंदुर लारा। फरशी पुसणू। उंदुर लारा। स्वयंपाक करणू। उंदुर लारा महाराज। कतरा काम छ? बकम काम छ। आतरा काम छ नी। हा। पछ एकी वातेर घणो टेन्शन आव। काय बाजी? आतरा कुटका खावच पछो। उ म कोनी भाऊ। आतरा काम छ नी भा। हा। आतरा काम छ। हा। पछ कुटका खावच आतरा। खाते उंडार मुंडा मार खाते। मुंडा, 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 मुंडा। वा। पेना डोकरी कयो, ई मुंडो छे नी, ई अमृतेर कुंडो छ। शाबास। येर माईती अमृतेर बोल छुट छ। शाबास रे। ये बोल बसार छ। हा, हा। ये बोल वठाड छ। वा। येच बोल शाबासकी द छ। शाबास। येच बोल मार बी खराव छ, मार बी। खराव। गभा काशीबाई आनंदा राठोड, लहान तांडा इंदूर समिती, 51 रुपया दे माय, धन्यवाद, धन्यवाद। हा, टाइमेर अभावी मार टाइम समाप्त वेगो। आताच मार भजनेन पूर्णविराम करेवाळो छु। टाइमेर बंधन छ, समाचार मोठो छ, महाराज आयो छ, वही महाराज बोलेवाळ छ। आणि विषय असो छ, हा, विषय असो छ। हा। सात लोक तो ऊपर बताई। सात लोक तो नीचे बताई। सात लोक तो नीचे बताई। वहाँ पे तुम कहाँ रही? वहाँ में तुम कहाँ रही? वाह। नेमका कत छ भाऊ? हा, भगवान कत छ? न किये महाराज तो म केन जाळो छु। हा। वय बी संतेर प्रमाणे सगट केवाळो छु। वाह। मार बापेर कोनी, मार बापेर घरेर कोनी, हा, हा। किंवा मारे घरेर कोनी। छेनी रा। हा। वाह। साधू संत जपती। वाह, वाह। साधू संत नेती। हा, हा। साधू संत नेती। शाबास। या जगा भावे, या जगा भावे। करतानी दी शब्देर श्रद्धांजली, मारे भीमराव बापूरे चरणे पर श्रद्धांजली दी शब्देर अर्पण करू छु आणि येथेच कार्यक्रमेना पूर्णविराम करू छु। आगो, आगो, भाया बोला रे, आगो। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।